मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। धूमधाम से आयल रहे दूरा पर बारात गे, दुल्हा हमर खारा रहे माला ला के हाथ गे सखी की कहियो हमर वीडियो वायरल भए गेले है गई। धूमधाम से आयल रहे दूरा पर बारात गे, दुल्हा हमर खारा रहे माला ला के हाथ गे। मना करे पर भी आबि गेल बात नहीं मानल, मना करे पर भी आबि गेल बात नहीं मानल। यरवा कुत्ता कमीना यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै। बान्हल रहे सखी ओकर मुँह में फलर से, की कहियो सखी पते न चलले। जयमाला स्टेज पर चढ़ल फरहर से, हे गई भर दल के मांग में से नूरवा। सखी घुंघटा उठा के सैया के उलट गेलै अखिया, सैया उठल चिल्ला के साला जाए से पहले बबाल क्या दलकै, साला जाए से पहले बबाल क्या दलकै। साला कुत्ता कमीना यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै। आप की करबै खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। थाना पुलिस भेलै खूबे यारावा पिटैलै, वायरल भए गेलै हमर इज्जत लुटैलै। हम तो कतो नहीं मुँह देखबे लायक भेलिए। वायरल भए गेलै हमर इज्जत लुटैलै। छियै पछताइत सखी सुने दिलवा लह गेलियै, बात नहीं मानलक यारवा, मना केतन हो गेलियै। अमन अक्की दुल्हा हमारा टाइल देलकै, अमन अक्की दुल्हा हमारा टाइल देलकै। यरवा कुत्ता कमीना यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै, यरवा सोइया से पहले से नूर डाल देलकै। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।